अरे ओ श्यामा, कितना हाथ दिया है रे भगवान ने तुझे? दो हाथ, फिर भी ताली नहीं बजाते। क्या समझकर ताली नहीं बजा रहे हो कि सरदार बहुत खुश होगा, शाबाशी देगा? अरे ओ श्यामा! जी सरदार। जरा बता तो रे, सरकार हम पे कितना इनाम रखा है? तो वो सरदार क्या जवाब देता है दोस्तों? 50,000, सुना? और ये इनाम इसलिए रखा है कि यहाँ से 50-50 कोस दूर गांव पे जब बच्चा रोती है तो माँ कहती है, सो जाओ, सो जाओ, नहीं तो गब्बर सिंह आ जाएगा और यहाँ के लोग गब्बर सिंह की जिंदगी को पूरा मिट्टी में मिला दिए। इसकी सजा मिलेगी, बराबर मिलेगी। भाई, ताली तो बनता है, एक बार जोरदार ताली की आवाज मैं मांगे के प्रयास करूं आप सभी से। काबर की ताली है जो हम जैसे कलाओं में ये मोर कला है। जब ताली बजथे तब आवाज का निकलथे? बैटमैन। भाई, जिंदगी का असली मजा तो सट्टे में है। सपना के प्यार में मैं तो पागल हो गया हूँ। आज तो मैं गाना गाऊंगा, मोला नीक लागे रानी, और वो भी तनु जी के साथ, बैटमैन। ताली तो बनता है भाई, निवेदन है। आइए, लेकर आ रहे हैं आप सभी के लिए तनु जी, और हमारे साथ आप सुनेंगे रानी लारी लारी लुगरा हा तोर। लारी लारी लुगरा हा तोर। सुनत हस ना? सुनत हूँ। अरे जब ले तोला ए लारी लारी लुगरा मा देखे हंव रे पगले। कैसे? सिरतोन मा कैसे लगथे बतावंव? बता ना। कि मोला नीक लागे, कि मोला नीक लागे।